जय जोहार संगवारी हो, आज हमन खेलबो काबर बनबे करोड़पति। त हमर सामने बैठे हे छोटू अउ बैगा। सबसे पहली हमन खेलबो फास्टर फिंगर फर्स्ट। ये दोनों में से जेन हा पहली जवाब दिही, ओकर साथ खेलबो हमन काबर बनबे करोड़पति। प्रश्न आपके टीवी स्क्रीन पर ये। त ए मोबाइल मन ला अपन औकात के अनुसार बढ़ते क्रम में रखिए। This mobile according. होगे ना समझ आगे, कैसे करथस यार तेहा? तो ऑप्शन है ए, जियो फोन बटनची वाला, ऑप्शन बी, सरकारी फोन फूटे वाला, या ऑप्शन सी, आईफोन सेखिया वाला, ऑप्शन डी, मैं का जानो। तो आपके समय शुरू होथे अब। ओ, समय समाप्ति की घोषणा। त समय हा कब चले जाथे पता नहीं चले। त एमे से सही जवाब दे बैगा। ते काबर नहीं दे? मैं बहुत गरीब हूँ अउ मोर कर एको ठन मोबाइल नहीं। ओ, त ते गरीब हस। त ताली के साथ स्वागत करो हमर छोटू के। एला बनाबो हमन अमीर। त हमन जानना चाहथन ते इहाँ तक कैसे पहुँचेस? इहाँ तक आए में मोर बाबू के सबले बड़े हाथ हे। बाबूजी के कदम कदम में हाथ रथे। नहीं, ओकर सबले बड़े हाथ हे। आ बाबू, नमस्ते कर दो, नमस्ते। ओ, नमस्कार। अतका लंबा हाथ, बहुत लंबा हाथ हे। त हो गे, पाछू करो, पाछू। देखे, त आपके पहला प्रश्न, एक ठन मास्क अउ सैनिटाइजर बर। ये खेल शुरू करे से पहली हमन जानना चाहथन कि ते मास्क अउ सैनिटाइजर ला जीतबे त का करबे? मास्क ला? मोर गली में एक झन लइका हे ना। अच्छा, ओकर कर मास्क नहीं है त ओला देबे? नहीं, ओकर तीर चड्डी नहीं है त ओला पहिनाहूँ। अउ जोन सैनिटाइजर हवे ना, तेला मोर घर के बाहर से जोन आही ओकर हाथ ला ते धोबे? काहे, अभी दारू नहीं मिलत ना, त ओला शीशी के बोतल में भर के ज्यादा रेट में बेचहूँ। तो बहुत नेक विचार है इनके। छोटू जी, हमर दर्शक मन ला आपके एक छोटे से परिचय वीडियो दिखाना चाहते हैं। चलो फिर, कहा तो दिखा दो। मोर वीडियो काबर दिखा रहा, छोटू के दिखा ना। भाई, केबीसी वाला मन तो इंटरव्यू बर आथे। इंटरव्यू ले बर आथे? हाँ। रुक जा। तो अपन बारे में हमन ला कुछ बतावा। अब का बताओं, मैं बहुत गरीब हवों, मोर कर एक ठन घर घला नहीं है। ए देख, ए छानी घला नहीं है, ए देख, आसमान के नीचे रथों मैं। अउ मोबाइल तो घला है, हावे के नहीं, लेकिन अब का करबे। भाई, भाई, तो एक ठो नया वीडियो वायरल हो गई, जे काली बनाइस ना नवा कपड़ा पहन के। हाँ, ये देख। दिखा। अरे दाद रे। आज तो पार्टी लेके रहे हो तो। अरे हाँ भाई, दूँ, दूँ, ले ना, अभी जाओ ना, अभी काम है, जा। Oh no! का, अरे, ए, काहीं नो है, अरे, बोले लागथे ना गरीब हरन करके, नहीं तो कहाँ केबीसी में कैसे खेलबो? गरीब हरन करके बोले लाग। ते खेल ला शुरू करथन। त पहला प्रश्न, एक ठन मास्क अउ सैनिटाइजर बर, भारत के राष्ट्रगान कौन सा हरे? Which language? त तोर ऑप्शन है ए, मोर संसार मा, बी, लाल गेंदा फूल, सी, जन गण मन, डी, कांदा खा। त आपके समय शुरू होथे अब। ए, मोर संसार मा, ए तो सुने म छत्तीसगढ़ी लागत हे, ए छत्तीसगढ़ी गाना होही, त ए नहीं हो सके। बी तो नहीं हो सके, काबर कि एमे बोले हे लाल गेंदा फूल, त फूल, फूल कहाँ राष्ट्रगान होही, त फूल नहीं होही। सी अउ डी में मोला लगत हे, दोनों में से एक ठन होही। त तेहा हेल्पलाइन घला ले सकथस। हाँ, मैं अपन संगवारी के तीर फोन लगाना चाहत हूँ। त कंप्यूटर जी, एकर संगवारी के तीर फोन लगा दे। ए, रुक, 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 तोर तीर कहाँ मोबाइल आगे? ते गरीब हरस ना? ए तो तोर फोन हरे। हाँ, बैलेंस नहीं है, फोन मत लगाबे, मिस कॉल बस मारबे। साले खुद तो गरीब है अउ केबीसी खेलावत। हेलो। बोल बे भिखारी। हेलो। रुक, वीडियो कॉल करत हूँ। का हो गे बे? हाँ, त गा, ए बता कि हमर भारत के राष्ट्रगान कौन सा हरे? ऑप्शन हावे ए, मोर संसार मा, ए तो नहीं हरे, अउ बी हावे त ए लाल गेंदा फूल, अहू नहीं हरे। त अउ एक ठन अउ हे, C अउ D हावे। C में हे जन गण मन अउ D में हावे कांदा खा। त मैं नी जानो निपोर, मैं इंडिया के नो हरों। हट तो रे, एला घला नी पता। वैसे कोन रहिस हे? अरे, एला नी जानत ते हा? महू नी जानो। त छुट्टू जी, तोर समय समाप्त होने वाला है, जल्दी से आंसर ला बताओ। मोर ख्याल से C होही, त C होही, C ला लॉक कर। कंप्यूटर जी, ऑप्शन C जन गण मन ला लॉक कर दिया जाए। आप जीत गए हैं एक मास्क और सैनिटाइजर।